हरदिया पिसाए ननदो दरदिया घायल कइले बा। हरदिया पिसाए ननदो दरदिया घायल कइले बा। अरे हिला के चले जैसे गूगल जो बना जवान होके चलिए में गूगल नहीं भीड़ दहिया चले जैसे गूगल जो बना जवान होके चलिए में गूगल। अरे लागे कि कौनो कोई जवानी के डायल कइले बा। अरे लागे कि कौनो कोई जवानी के डायल कइले बा। हरदिया पिसाए ननदो। हरदिया पिसाए ननदो दरदिया घायल कइले बा। हरदिया पिसाए ननदो दरदिया घायल कइले बा। हल्दी दबा जरूरी है, 4 दूगा सुई लगवा दे ठीक हो जाए। उठानी में जवानी हमार चूहे गाल के गोलाई का भावरबो ना छूए।